अरे पगली तो के ना पता है, करहा बाजार वार्ड नंबर 26 से विक्की भैया वहाँ प्रधानी लड़त हुए, उन्हीं के प्रचार में जात हई। हाँ हो, भैया का तो बड़ी चर्चा बा। अब की दे सब भैया के ओट हो के एरिया में शोर भइल बा। अरे शोर भइल बा ये पिया, शोर भइल बा। जनता करतिया खुल के सपोर्ट हो के एरिया में शोर भइल बा। जनता करतिया खुल के सपोर्ट हो के एरिया में शोर भइल बा। अरे तो तोके ना पता है, अभी इलेक्शन बकिए बा। चारों तरफ इलेक्शन जीतले से पहले इतना काम करा देले हुए कि खाली कमवे के चर्चा बा। हाँ जी, ये तो हम हो सुनतानी हो। हाँ तो ले आई सुन। सुनावा सुनावा। बड़े सबही के भैया से आस हो कि क्षेत्र के विकास करी है। बड़े सबही के भैया से आस हो कि क्षेत्र के विकास करी है। विकास करी है हो, विकास करी है, नहीं केहू के टूटी विश्वास हो कि क्षेत्र के विकास करी है। नहीं केहू के टूटी विश्वास हो कि क्षेत्र के विकास करी है। अरे पगली तो के ना पता है, करहा बाजार के जो राज फ्लैक्स वाले भैया हुए वो न प्रचारवा में सथवे हुए। अब की भैया के जलवा बा, चारों तरफ उन्हीं का नाम सुनात बा। हाँ जी, हम हो जहाँ जातानी इन्हीं के नाम सुनाता। मजदूर किसान युवा भैया के साथ हो, पहुँचे ले सगरो हो के दिन चाहे रात हो। दिन चाहे रात हो के दिन चाहे रात। अरे मजदूर किसान युवा भैया के साथ हो, पहुँचे ले सगरो हो के दिन चाहे रात हो। सुना, सम्मान देले हो के बड़ा चाहे छोट हो कि एरिया में शोर भइल बा। सम्मान देले हो के बड़ा चाहे छोट हो कि एरिया में शोर भइल बा। शोर भइल बा ये पिया, शोर भइल बा। जनता करतिया खुल के सपोर्ट हो कि एरिया में शोर भइल बा। जनता करतिया खुल के सपोर्ट हो कि एरिया में शोर भइल बा। ए जी सुना तानी, हमके तो ऐसा लगत हो कि यदि विक्की भैया बम्पर वोट से विजयी हुई हैं। और सुन पगली, ये क्षेत्रवा में भैया जिसन के प्रत्याशी हैला न बा। जीतला से पहले होता चारों ओरी काम हो, एरिया में गुजरता वे विक्की वर्मा नाम हो। विक्की वर्मा नाम यार, विक्की वर्मा नाम हो। जीतला से पहले होता चारों ओरी काम हो, एरिया में गुजरता वे विक्की वर्मा नाम हो। अरे जानत हई केहू टक्कर में न बाटे, सब हताश हो कि क्षेत्र के विकास करी है। केहू टक्कर में न बाटे, सब हताश हो कि क्षेत्र के विकास करी है। विकास करी है हो, विकास करी है, नहीं केहू के टूटी विश्वास हो कि क्षेत्र के विकास करी है।